जब तक तन में सांस रहेगी, भगवान की महिमा गाते रहेंगे। जिंदगी का क्या है भरोसा भैया, ऐसी सत्संग में आते रहेंगे। पावन ग्राम ब्रह्मलोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, वो हर ब्रह्मा के बेटी ए। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती ए। जेकर दिए ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। अजी जेकर दिए ले राग रंगीला अउ कोयली कस वानी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे। जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, जइसे सांझे बेरा चाय में चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे सेमी अउ गोभी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आवव, यात्रा करन उत्तरकांड। एक सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। लागी राहनी के वो देवैया, तोर सज गा मोला दे दे। लागी राहनी के वो देवैया, तोर सज गा मोला दे दे। लागी राहनी के वो देवैया, तोर सज गा मोला दे दे। लागी राहनी के वो देवैया, तोर सज गा मोला दे, तोर सज गा मोला दे दे, तोर सज गा मोला दे दे। तोर सरगम ला दे दे, तोर सरगम ला दे दे। दाई तिहा वीणा के बजैया, तोर सरगम ला दे दे। राग राहनी के ओ देवैया, तोर सरगम ला दे दे। बड़े बड़े देवता मन लगावय तोर ध्यान लला। हाँ, बड़े बड़े देवता मन पीतल को कंचन बनते हमने देखा है, अजी मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोर ध्यान लला। दाई तेहा, दाई तेहा लाज के बचैया, तोर सरगम ला दे दे, रागी राहनी के ओ देवैया, तोर सरगम ला दे दे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। हाँ, राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। हाँ, सपनों में देखा मैंने, अपनों में देखा। हाँ, सपनों में देखा मैंने, अपनों में देखा। क्या? जय बोलो जी हनुमान की, आज सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज सपनों में देखा। अतुलित बल धामम भीम सर्वदेहम। धनुज बाण कृशानुम ज्ञानीनाम गर्गज्ञम। सकल गुण निधानम वानराणाम धीशम। रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। दाई हो, भैया हो, सबसे पहले आप सबला बता देना उचित समझबो, हमर जो गांव हे केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी अन, अउ दिखत घलो होबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर बताए के जरूरत। हमन अपन कांकेर बस्तर ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी जिला, बेमेतरा, अन्य जिला में जब राम कथा के यात्रा में जाथन, ओ डहार के मंडली वाला मन ला का कबे, गांव वाला मन तक केहे के शुरू कर देथे, "ओ दे रे जंगलिहा बस्तरिहा मन अउ आगे," अइसे करके। बहुत प्रयास करेन ये बस्तर पीछे छूट जाए, लेकिन काल अटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नइ आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर। अउ ए हमर बस्तर में रखे का चीज हे प्यारे। छत्तीसगढ़ के चातर रजिया मन तो अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाए बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही ते जादा पैसा कमाबो कही। फेर अइसे नइ होय, राखेच का हे गा हमर बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय। कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख कथे। फेर मैं त कथों भैया, हमर जीवन धन्य हे कि वो बस्तर के माटी में जनम धरेन। का मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हवे तेलिन सत्ती मैया, अइसन सुग्घर बस्तर के हवय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हवे कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटी टोला हवय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी में तोर कतका करंव बखान वो, सूत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम वो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान वो। तोर कोरा म उपजे दाई, कोदो कुटकी अउ धान वो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवा, वइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। आवा, आज ये पावन ग्राम में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक उत्तरकांड 1 के ख प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा। अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। राम विरह सागर महूँ भरत मगन मन हो, विप्र रूप धरि पवन सुत आइ गयहु जनु कोर। हृदय से आभार पुनः समस्त ग्रामवासी आयोजक समिति ला। काबर ए मंच के एंट्री ला जब भैया मन करिन ना, तब फोन करिन मोर कना, "भैया, 18 जनवरी के हमर गांव आबे का?" हाँ? घोघेडबरी, 18 जनवरी के आबे का? अउ जे दिन ले भैया मोर कर फोन करिस ना, एक डेढ़ महीना के पहिली, कसम से मोर नींद नी परे घर में रात के, नींद नी परे। हमर घर के कहय, कइसे पगला उगला हो गे हस का, इसका नींदेच नी परे। रात दिन सुरता, कब चल देतेंव घोंघेडबरी, कब जातेंव घोंघेडबरी। मोर आत्मा इतना कलपे गांव में आए बार, जानो मानो मैं गांव के बेटी माई हूँ अउ केवटिन टोला ससुरार गे हों, तइसे लागे बता। 8 दिन के पहिली बिल्कुल तैयार हे मंच भैया, 18 तारीख के समय सारणी बन के आबे, बिल्कुल तैनात। अइसे कहिके जब भैया पुनः फोन गिस मोर पास, अइसे लागिस क्षण मात्र बर मोर आत्मा में, ये ददा, जानो मानो मोर भाई भौजी घर के फोन आगे का रे, अइसे क्यों बता? अउ आज मोर जीवन कृतार्थ होगे, मोर जीवन सफल होगे भैया, कि आप सबके दर्शन ला पाके पुनः आपके सबके श्री चरण कमल ला दंडवत प्रणाम स्वीकार करो। गोस्वामी जी महाराज बताए के प्रयास करिन दाई, उत्तरकांड, रामचरितमानस के अंदर सात कांड हे, तुलसीकृत मानस के अंदर आठ कांड हे, अउ रामचरितमानस के अंदर सात कांड में छह कांड ह प्रश्न हे, अउ एक ठन ह उत्तर हे। अउ इहाँ त अब्बड़ साल के रामायण होथे कथे, त मोर हिसाब से तुमन सबो प्रश्न के उत्तर ल दे डारहू कथों मैं तो, आय? इहाँ त अब्बड़ साल के रामायण होथे, प्रश्न के उत्तर ल दे डारबे। कइसे कथे? दे डारबे। हैं? कोनो कहि दे, ठाड़ लबारी मारथस रे बस्तरिहा, हमर गांव अब्बड़ साल के रामायण होथे, हमन एक ठक ला जानथन कहिके, मोर मंडली डहर ले 500 रुपया के सादर इनाम हे। ये रामचरितमानस अथाह सागर हे, हाँ, अगाध गहरा हे, एकर कोनो प्रश्न के उतना दिन उत्तर देना नामुमकिन हे, हाँ, मुश्किल हे। लेकिन गोस्वामी जी महाराज लिखिस, हमन जब इहाँ आएन ना, कम से कम 2 घंटा के पहिली पहुंचे हन, अउ 2 घंटा के पहिली पहुंचे हन, तब रामायण जितना सुनत हे, इहाँ अविरल धारा में, धारा प्रवाह में गंगा प्रवाहित होथे। अउ इहाँ जितना श्रोता समाज बइठे, वो गंगा में गोता लगावत हो, लेकिन अइसे डुबकत हो, हल्ला कर कर के डुबकत हो, बता। अउ डुबके के बाद उतर जाव कहाँ? ए उत्तरकांड में। नदिया में जइसे पूरा रथे दाई, नदिया में पूरा आथे ना, अब पूरा जब अटा जाथे, पानी अटा जाथे, त नदिया में दो रत्न मिलथे। पानी अटाए के बाद समुद्र में दो रत्न मिलथे, एक तो सुतई, दूसरा मोती हे। अउ डुबकत डुबकत उतर जाव कहाँ? ये उत्तरकांड में। उतरे के बाद माड़ जा, अब माड़े के बाद बिन लेबे, हैं? ये रामचरितमानस में दो पात्र हे, एक तो परमात्मा राम जे मोती आय, राजा रावण जे सुतई आय, दूसरा माता जगत जननी माँ सीता जेन मोती आय वो, दूसरा सूर्पनखा जेन सुतई आय। जेला सुतई बिने के होही ते मन सुतई बिन लुहू, जेला मोती धरे के होही ते मन हा मोती धर लुहू। यद्यपि रामचरितमानस में प्यारे मोती के उत्पत्ति सुतई से ही होना बताए। कंठ मतलब संत मन के घटना, कोन जनी काकर संग का का घटना घटे हे भैया, आप अउ हमला मिलके चर्चा करना है। बाबा जी महाराज बताए के प्रयास करिन कि इनका भगवान राम ला 14 साल के वनवास काल, 14 साल के वनवास में चित्रकूट में भरत जी महाराज भगवान राम ला जब वापस अयोध्या लाए बर गे रिहिसे, भगवान राम मना कर दिस, भैया जा, जाके अयोध्या के राजपाट ला संभाल। भरत जी महाराज किहिन, महाराज, जिहां रमापति नहीं है, उहां राज्य संभाले कोनो काम नहीं है भाई सेवक के। भगवान राम अपन खड़ऊ ला दिस, भरत, ये खड़ऊ ला ले जाके वो आसन में रख देबे, मान लेबे कि मैं स्वयं खड़े हों। भरत जी महाराज हे तेन परमात्मा राम ला वो चित्रकूट में कहे रिहिस, महाराज, आज वापस जाए बर तो जावत हों, लेकिन 14 साल के वनवास में एक दिन भी अगर लेट हो गए, समझ जाइए, तोर भरत ला जिंदा नहीं पास। भगवान राम भरत ला वादा करे, भरत, 14 साल के वनवास में मोर भाई एक दिन भी लेट नहीं करों। भगवान राम वो बात ला जानत हे, वो बात ला याद करे। हनुमान जी महाराज ला किहिन, हनुमान जा, मैं प्राण से प्यारा वो भरत ला मैं अच्छी तरह जानत हों। 14 साल के वनवास काल में अगर एक दिन भी लेट हो जाए, निश्चित भरत अपन प्राण ला त्याग दिही। एकर सेती ये समाचार सुना के आ कि 14 साल वनवास के बाद परमात्मा राम वो लंका के राजा रावण के नाश करके, ये धरती ला पाप से हीन करके, ये संसार में पुनः रामराज्य की स्थापना हेतु कहा अयोध्या वापस आने वाला है। हनुमंत लाल जी महाराज भगवान राम के बात ला अपन शिरोधार्य करके कहा, अयोध्या वापस आने वाला है। रामचरितमानस में लिखिन प्यारे, भगवान राम के जब जब काम ला हनुमान जी महाराज करिस न बाबा, ओखनिक ते रहे का गा? नी रहे, कथे नी रहे। भगवान राम के कार्य ला जब जब हनुमान जी महाराज जो नियम से करिस, जो निमित्त से करिस, कि इनका भगवान राम के कार्य के निमित्त रामचरितमानस में हनुमंत लाल जी महाराज तीन बार अपन ब्राह्मण के रूप ला बना हे। किस प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। तीन बार ब्राह्मण के रूप ला बना हे हनुमान जी महाराज। पहला बार कब? कि पहला बार भगवान राम अउ छोटे भाई लक्ष्मण ऋष्यमूक पर्वत के किनारे में जब माता वैदेही ला ढूंढे बर लग गे, सुग्रीव के आदेश होइस, भैया जा, जाके देख। कोन ला? वो बाली के भेजे हुए कोनो दूत तो नो हे, हैं? अगर बाली के भेजे हुए कोनो दूत होही, उंहचे ल इशारा कर देबे, ये पर्वत ला छोड़ के मैं भाग जाहूं। तब हनुमान जी महाराज भगवान राम से जब भेंट होइस, पहली बार अपन रूप ला ब्राह्मण के बना हे। दूसरा बार कब ब्राह्मण के रूप बना हे? जब भगवान राम के कार्य के निमित्त माता वैदेही के पता लगाए बर लंका जइस, वो लंका में विभीषण से जब भेंट होइस प्यारे, हनुमंत लाल जी महाराज दूसरा बार अपन रूप ला ब्राह्मण के बना हे। तीसरा बार जब भरत जी महाराज ला ये शुभ समाचार बताए बर पहुंचने वाला हे, हनुमान जी महाराज तीसरा बार अपन रूप ला ब्राह्मण के बना हे। ब्राह्मण रूप में हनुमान जी महाराज अयोध्या में भरत जी महाराज ला ये शुभ समाचार सुनाए बर जाए, तो भरत जी महाराज हे तेन राम विरह सागर महूं, भरत मगन मन हो। भरत जी महाराज हे तेन परम पिता परमात्मा के विरह रूपी सागर में डूबे जात हे। भरत जी महाराज हे तेन भगवान राम के विरह रूपी सागर में डूबे जात हे। भरत मगन मन होत, भरत जी महाराज विरह रूपी सागर में व्याकुल हे। काकर? परमात्मा राम के। महाराज अभी तक नहीं आए, 14 साल के वनवास बिल्कुल पूरा होने वाला है। अगर ते कल तक नहीं आवे, भरत गिनत रहा है, कतिक दिन 14 साल पूरे ही, एक दिन बाचे रहिसे, एक दिन। भरत जी महाराज कथे, महाराज, कल प्रातः अगर तोर चरण कमल ये धरती में नी पड़िस, समझ जा ये भरत ला जिंदा नी पास। उही भाव ला लेके भरत जी महाराज हे तेन अपन मने मन विचार करत हे। उही समय में विप्र रूप धरि पवन सुत आइ गयहु जन पोत। प्यारे, जइसे कोनो आदमी मरत रथे, जइसे कोनो आदमी मरत रथे दाई, ओला तिनका के सहारा जरूरी होथे। कोनो आदमी पानी में बोहात हे, समझ जा, ओला तिनका के सहारा ओकर प्राण के रक्षा कर सकथे। वइसे भरत जी महाराज विरह रूपी सागर में डूबे बर जात हे। हनुमान जी महाराज एक तिनका के सहारा बरोबर भरत जी महाराज के प्राण के रक्षा करे बर ब्राह्मण के रूप धारण करके भरत जी महाराज के पास में पहुंचे बर लग गे। आवव यात्रा करन एक छोट किन भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला। ये जिम्मेदारी न जोहर लागी लागी गो आया, जिम्मेदारी न जोहर लागी लागी गो आया, जिम्मेदारी न जोहर लागी लागी गो आया। रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला रो, रे रे लो यो रे ला रे रे ला रे ला। चुपे चुपे बैठे हो, जरूर कोई बात है। हैं? हम हंसी आत हे कि जब हंसी आत हे, यहाँ 2 दिन के राम कथा चलत हे। जतिक रामायण पार्टी वाला मन आथे, सब झन तालीच बजाय ल कथे। रामायण पार्टी वाला छोड़, संचालक गुरुदेव हे तक ताली बजाय ल कथे। बता, हैं? ताली बजाई के मारे बिचारी मन अइंठ गे हे। ताली बजाई के मारे बिचारी मन अइंठ गे हे। ए रामायण वाला मन के हलाकानी के मारे बिचारी मन पीछे में जाके बइठ गे हे। लेकिन ताली बजाय से आदमी के जीवन में तीन ठन फायदा बताय हे। मैं त कथों सुन लेव, बाद में मत कहू बस्तर ले भालू वाला मन आइन होय, ताबीज नी दीन अइसे कहिके। हमन तो 1.5-2 घंटा के पहिली ले आगे हन, अउ आके देखत हन, यहाँ राम कथा चलत हे, कतरो झन रामायण ला सुनत हे, त कतरो झन ओकन चना बुट खवई ल फुरसत नहीं। मैं नहीं कहा मत खाव कहिके, हैं? लेकिन यहाँ राम नाम की लूट है, अरे लूट सको तो लूट। अजी राम नाम की यहाँ लूट है, लूट सको तो लूट। ताली सभी बजात रहव, खा के चना बूट। कइसे? ताली बजाय से संत मन तीन ठन फायदा बताय हे का? पहला फायदा, कतरो झन राम कथा सुनत हे, कतरो झन भटकत हे, कतरो झन राम कथा सुनत हे, कतरो झन भटकत हे। माइक ला बढ़िया बना ना भैया, बार बार अटकत हे। ताली बजाय से जीवन में पहला फायदा, जे हाथ ला अइसे आगू डहन करके ताली बजाही ना, ओकर आंखी कर घुनघुट्टी माछी नी झूमे, अइसे टार ददा, लदगाट हे साक मार जबो अइसे कहिके। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ला अइसे ऊपर करके ताली बजाही दाई, वो आदमी जीवन में कभू भोकवा नी होय। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ला अइसे उठा के ताली बजाही हो, वो आदमी ला जिंदगी में कभू लोकवा नी होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ये पावन ग्राम में बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अउ ये सत्संग के लाभ उठाओ। जेकर दू ठन हाथ हे ना, जतिक झन बइठो ततिक झन, जेकर दू ठन हाथ हे ना, हाथ ला उठा के ताली बजाना हे, अउ जेकर हाथ नहीं हे, तेकर बर क्षमा प्रार्थी हों। लइका वाली मन के छोड़, रामायण वाला मन कहत कहिके हुरहा कोई जोश में चर्रस चर्रस शुरू कर दे, अउ ए डहर लइका बुलक के भसड़ांग ले भुइयां में गिर गे त रामायण वाला के बदनाम हो जाही। लइका वाली के छोड़, जेकर हाथ नहीं हे तेकर छोड़, जेकर दुनों हाथ हे दुनों हाथ ला जोड़, अउ जयकारा साथ ताली बजाओ का। अउ री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला। ए पुरखा पैन जोहर लागी लागी गो आया, ए पुरखा पैन जोहर लागी लागी गो आया, ए पुरखा पैन जोहर लागी लागी गो आया। री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला रो, री री लो यो रे ला रे रे ला ए रे ला। लखन सिया रामचंद्र की जय। चाय ल पी के खसकना नहीं हे, इहाँ ठहरना हे। चाय ल पी के खसकना नहीं हे, इहाँ ठहरना हे। अब्बड़ कचरा होगे, सुबह कुन आके सबो ल बहारना हे। आओ, आओ, पुनः राम कथा की ओर अग्रसर। गोस्वामी जी महाराज का बताए के प्रयास करिस भैया, भगवान राम के विरह में भरत जी महाराज डूबे बर जावत हे दाई, जेला बचाए बर जइसे डूबते हुए नाव ला कोनो पतवार के सहारा मिल जाए तो नाव में बैठने वाला के प्राण बच जथे। ठीक ओसने मानस के प्रासंगिक कथा में बाबा जी बताए के प्रयास करिस, भरत जी महाराज भगवान राम के विरह रूपी सागर में डूबे बर जावत हे। भरत जी महाराज हे तेन भगवान राम के विरह में कहाँ रिहिस? जब ले भगवान राम 14 साल के वनवास जइस ना, भरत जी महाराज कहाँ रिहिस? भरत जी महाराज के विचार ला देख, भरत जी महाराज के त्याग ला देख, भरत जी महाराज के वैराग्य ला देख। भरत ला चाहे तेहा साधु का, भरत ला चाहे ते त्यागी कहि दे, भरत ला चाहे ते वैरागी कहि दे, भरत ला चाहे ते सैनिक कहि दे। भरत जी महाराज वो राजपाट ला त्यागिस, एकर बर ओला त्यागी कहि दे। भरत जी महाराज भगवान राम के खड़ो के साधु बरोबर पूजा करिस, एकर सेती चाहे भरत ला साधु कहि दे। भरत जी महाराज के नियम ला देख, भरत जी महाराज ला वैरागी कहि दे। जब ले भगवान राम 14 साल के वनवास गिस प्यारे, भरत जी महाराज अपन सभा ला छोड़ के, भरत जी महाराज के मन में वो प्रेम देख, भगवान जब राम ये अयोध्या में नहीं हे, तो एक सेवक के राज्य करना अनुचित हे। भगवान भरत के विचार ला देख, आज राम कथा हमर जीवन में ये शिक्षा देथे। मोर बांटा के प्रसंग से ये भावार्थ निकलत हे, एक भाई ला भाई के प्रति कितना प्रेम होना चाहिए। आज विडंबना उही हे कि एक भाई भाई रह के, विडंबना हे कि कोनो प्रेम नहीं हे जीवन में। आज दाई ददा मरे नहीं हे, भाई ला बांटे मांगे शुरू कर देथे। हाँ, दाई ददा जियत हे, लेकिन भाई भाई बांटा मांगे चालू हो जाथे। ये राम कथा जीवन में सीख हे। भाई ला पूरा राज्य तिलक दे दिस परमात्मा राम, लेकिन भरत किहिस, भैया मोला राजपाट नहीं चाहिए। क्या? अर्थ न धर्म काम रुचि, मोला जीवन के कोनो सुख नहीं चाहिए। हाँ? मोला ना अर्थ चाहिए, ना धर्म चाहिए, ना पैसा चाहिए, ना काम चाहिए। मोला जीवन के कोई सुख नहीं चाहिए, सिवा तोर भक्ति के। बता, हाँ? आज कोनो भाई हे ओसने, हाँ? दाई ददा मरे नहीं हे पगला, भाई ला कहाथे बंटवारा दे। ये रामचरित मानस जीवन में संकेत करथे, भाई हो तो भरत जैसे। भरत जी महाराज जब ले भगवान राम हे तेन 14 साल के वनवास गे गए, भरत जी महाराज रात भर निंद्रा नि सोए हे। काबर कि हो न हो अयोध्या ला अनाथ समझ के कोनो राक्षस आक्रमण मत कर दे। भरत के मन में कितना प्रेम हे बता, भरत के मतलब मन कितना निशंक हे बता कि रात तक पहरा दे हे। एकर सेती भरत जी महाराज ला सैनिक भी कहे। अउ आज ये धरती हे ते तीन चीज में टिके हे। धरती के चीज में टिके हे? तीन चीज। का का काकी? का का कथम? एक तो सती, पहला सती, अउ वो तुमन हव सती, हैं? तुम्हर असन त्याग तपस्या नहीं रहतिस, त एमन रांध के खातिन, हैं? ओ सतिया, तुम्हर करा त्याग तपस्या नहीं रहतिस, त इंकर कपड़ा ल काहते। ओ सतिया, ये धरती आज भी तीन चीज में टिके हे दाई। पहला तो सती, जे महतारी के स्वरूप बैठे हो। दूसरा में संत दाई, अगर संत नहीं होतिस ये धरती में, अरे आग लगी आकाश में प्यारे, अरे झर झर झरे अंगार, संत न होते दुनिया में तो जल जाता संसार, जल जाता संसार। तीसरा दाई सैनिक, तीसरा में सैनिक। आज हमर भारत के बॉर्डर में सैनिक नहीं रहतिस प्यारे, कोनो घुसपैठी आके हमला ये जगह में बैठे के काबिल नहीं रहतिस। बता, वो सैनिक के काम करिस भरत जी महाराज। भगवान राम जब अयोध्या छोड़ के वापस चले दे, राजा दशरथ प्राण त्याग दिस, भरत जी 14 साल तक निंद्रा नहीं सोइस, कोनो घुसपैठी आके अयोध्या में आक्रमण ना कर दे। वो त्यागी हे भरत, वो वैरागी हे भरत, वो साधु हे भरत, वो सैनिक हे भरत। भरत जी के त्याग कितना। भरत जी महाराज भगवान राम के बात ला सोचिस महाराज, जे परम पिता परमात्मा जंगल में जमीन अउ कुश के आसन में सोए। कुश मतलब का होथे वो? कुश काला कथे? काला कथे कुश? खदर ला जानथस? खदर मसर वो। खदर, जेला कथे हमर बस्तर में सुकला, अउ जेला गड़ गे सुकला, मत पूछो ओकर दुख ला। ओला कुश के आसन कथे, जेमे भगवान राम शयन करे। भरत जी महाराज के विचारधारा ला देख, एक भाई के विचारधारा ला देख। भरत सोचे, मोर परमपिता परमात्मा जंगल में वो कुश के आसन में जमीन में सोए, स्वामी जहां हे। ये मोर बांटा के प्रसंग से हमर जीवन में एक शिक्षा और मिलथे। कभी भी अगर गुरु ऊपर बैठे हे तो ओकर चेला ला नीचे बैठना चाहिए। भगवान अगर ऊपर हे तो भक्त ला हमेशा नीचे रहना चाहिए। उही भाव ला भरत जी महाराज प्रकट करिन। मोर परमात्मा अगर जमीन में सोए तो मैं ओकर सेवक हूं, हैं? मोला तो जमीन से नीचे होना चाहिए, वो भक्त ला भगवान से नीचे होना चाहिए। ये भाव ला लेके दाई भरत जी महाराज, परमात्मा राम जब 14 साल के वनवास निकलिस, भरत के मन में वो बात आ गे कि मैं राजपाट के आसन में नहीं बैठों। ये विचार ला लेके कहा, भरत जी महाराज ओ ग्राम ला छोड़ के नंदी ग्राम कथे जेला, आज के वर्तमान परिवेश में जेला खेरखा डांड़ कथे, अउ हमर भारत सरकार जेला गौठान के नाम दे हे। ओ गौठान में, ओ खेरखा डांड़ में, ओ नंदी ग्राम में भरत जी महाराज जमीन ला 1 फीट गड्ढा खन लिस। जमीन ला 1 फीट गड्ढा खन लिस, अउ 1 फीट गड्ढा के अंदर में भरत जी महाराज अपन दिनचर्या के जीवन बितावत हे। इतना त्यागी भरत, इतना बैरागी भरत। भरत जी महाराज ला जब हनुमान जी महाराज देखिस, तब कइसे रहय कि इनका, अउ बैठे देखि अउ कुशासन, अउ जटा मकुट कृस गात। हनुमान जी महाराज जब भरत ला देखिस, भरत अइसे त्यागी बैरागी बइठे हे भगवान के याद में कि ओकर जो बाल हे दाई, बाल हे तेन बैठ देखि कुशासन। भरत जी महाराज ला जब देखिस, अइसे आसन लगा के बइठे परमात्मा राम के गुणानुवाद करत हे। ओकर जो बाल हे भरत के, जटा बन गे हे, साधु संत के जटा बरोबर। अउ जटा मुकुट कृस गात, ओ बाल हे तेन जटा बन गे, जे मकुट के शोभायमान करत हे। अउ हृदय में भगवान के काकर, हाँ? अउ राम नाम रघुपति स्रवत, अउ स्रवत नयन जल जात। क्या मार्मिक बात लिखिस गोस्वामी जी महाराज। हाँ? भरत जी महाराज परमात्मा राम के याद में ओकर बाल जटा बन गे, साधु बरोबर, बैरागी बरोबर दिखत हे, लेकिन देख ओकर त्याग ला, ओकर तपस्या ला, भरत के बलिदान ला, एक भाई के प्रति भाई ला कितना प्रेम हे। भरत जी महाराज हे तेन राम नाम के जाप करना नइ छोड़िस जीवन में। हाँ, राम नाम के जाप करना नइ छोड़िस। आज अगर दूसरा रहतिस, मौसी दाई के अस रे, तोर अउ मोर का जमही, अइसे कहि देतिस, बता। हाँ? ते मोर मौसी दाई के लइका आस, तोर प्रति मोर का प्रेम हे। लेकिन विचारधारा ला देख रामचरित्र मानस में। जीवन में आचार सिखाती है रामायण, जीवन में विचार बताती है रामायण। हाँ? एकरे बर भटकलो मन ला रास्ता दिखाथे रामायण। एकरे बर हमर नौजवान संगवारी मन ला कथों, ए तीर में आके बैठना चाहिए रामायण के। रामायण हमर जीवन में सीख देथे भैया, हाँ? रामायण हमर जीवन में सीख देथे। हमर नौजवान साथी मन देखथों गांव-गांव, जगह-जगह बिगड़त हे। भाई हो तो भरत जइसे, ये सीख देथे रामचरित्र मानस जीवन में, हाँ? भरत जी महाराज एक मौसी के भाई हे, मौसी बड़ी के मतलब सौत के बेटा हे भरत जी महाराज राम के। ओकर बाद भी भाई बर कितना प्रेम हे, अगाध अउ अपार प्रेम। राम नाम रघुपति जपत। ओकर बाद भी भगवान राम के नाम में भरत जी महाराज इतना व्याकुल हे। अउ स्रवत नयन जलपात। भरत जी महाराज के आंख ले प्यारे परमात्मा राम के प्रति प्रेम के आंसू गिरे बर लग गे। जेला देखत हे कोन? हनुमान जी महाराज। भरत जी महाराज के आंख ले आंसू गिरत हे। कब आबे महाराज, कब आबे राम? एक दिन भी अगर समय लेट कर दे तो वास्तव में भरत ला जिंदा नहीं पास। भरत राम बर रोवत हे, भरत राम बर रोवत हे, भरत के आंख ले वो प्रेम के आंसू निकलत हे। दुनिया में तो रोना जरूरी हे प्यारे, दुनिया में हर कोई ला रोना हे दाई। कोनो सुख में रोथे, कोनो दुख में रोथे, लेकिन जे जीव के जीवन के आंख के आंसू अगर वो परमात्मा के प्रति निकल जाए, ओकर नेत्र कृतार्थ हो जथे, ओकर जीवन सफल हो जथे। जइसे भरत के आंख के आंसू निकलत हे, वो परमात्मा के प्रति कइसे रोना तो सबला हे वो, अउ कोई रोवत रथे तेला देख के हंसना नहीं चाहिए। कोनो रोवत हे तेला देख के हंसना नहीं चाहिए। क्यों? अरे किसी की लूटी हुई इज्जत पर, किसी की लूटी हुई दौलत पर, अरे किसी की लूटी हुई शोहरत पर हंसना नहीं प्यारे, यह तो एक रोना है, क्योंकि एक ना एक दिन आपके साथ भी ये होना है। रोना कई प्रकार के हे। एक तो सुख में रोथे, अउ आदमी एक तो दुख में रोथे। अउ दुख में जब रोबे ना, अइसे चांट के देखबे भला कइसे लागथे कथों, हैं? अपने के ला दूसरा के ला थोरे चांटबे, का हे का नहीं तेला, हैं? दुख में जब रोबे ना तो आंसू हे नुनछुर निकलथे, हृदय में ज्वाला रथे, अग्नि प्रवाहित रथे, जेकर से वो आंख के आंसू गरम प्रभाव निकलथे। अउ सुख में जब रोबे तो हृदय नरम रथे, ओकर से आंसू नरमता निकलथे, वो सिट्ठा रथे। सिट्ठा रथे सुख में रोबे ते हा, हैं? अउ जे भक्ति बर जेकर आंख के आंसू निकल जाए प्यारे, आरती करत करत कोनो आदमी के आंख ले आंसू टपक गे, भगवान के कथा सुनत सुनत कोनो हृदय ल छू गे, ओकर आंख के आंसू निकल गे। बतात हों शक्कर अउ गुड़ फेल हे, मैं बतात हों आंसू बर। काबर वो भक्ति के आंसू हे, अउ भक्ति में हमेशा मीठ रथे, हैं? कोनो कड़वाहट नहीं रहय। अउ रोए के कई तरीका हे। हमर दाई मन ला तो बड़ जोरदार नॉलेज रथे रोए के, कइसे? बड़ जोरदार। 4-5 महीना नी संघरिन ना, बस स्टैंड में एकर पोटार के सोड़ो रोड़ो शुरू हो जाथे, बता। ए टूरा, एकर सर हमन कांकेर के बाजार गे, कांकेर से बिल्कुल हमर गांव जादा दूरिया नहीं, हमन बाजार तक कांकेर जाथन। कपड़ा लत्ता लेना हे त कांकेर जाओ। एकर सन कांकेर के बाजार गे, कोन कोन गे हो बस्तर, बताओ, हाथ खड़े करो। बस्तर कोई गए हो? हैं? मैं तो यूं कहा प्यारे, अरे अनार अंगूर क्यों खाते हो? अनार अंगूर क्यों खाते हो? कभी चार गुड़ सुखड़ी खा के देखो। अनार अंगूर क्यों खाते हो? कभी चार गुड़ सुखड़ी खा के देखो। अरे यूरोप इंग्लैंड क्यों जाते हो प्यारे? कभी बस्तर आके देखो, कभी बस्तर आके देखो। ए लड़का सन हमन कांकेर के बाजार गे रहेन, केशकाल के खाल्हे में दादरगढ़, दादरगढ़ के दू झन दाई मन आइन, कहाँ? कांकेर के बाजार, कांकेर के बाजार दादरगढ़ के दाई मन आइन। अउ हमर गांव डहर झोरा झांगड़ी धर के बाजार नी जाय जी, हाँ, हमर डहर झोरा धर के बाजार नी जाय, अइसे बांस के चार ठन टोंक वाला ला, जेला चंगोरा कथे, बांस के चार ठन टोंक वाला बूटी, जेला चंगोरा कथे, वो चंगोरा धर के बाजार गिन। त हमर गांव डहर मन ना डोकरी डोकरी मन जादा बाजार जाथे। हमर असन टुरेलहा ल नी भेजे। काबर? ए टूरा ल बाजार भेजबो दाई, आधा किलो पनीर ले लानिस 200 के। हफ्ता भर काला खाबो अइसे कहिके ओमन सोच विचार के लानथे बाजार ले। हाँ? हफ्ता भर परिवार ला पुर जाय, त ओमन लानथे त काला लानथे? बोड़ा। खा हस कभू थोड़ा थोड़ा? बोड़ा, जे पेड़ के नीचे से फूटथे, पेड़ के नीचे से पत्ता से फूटथे, सड़लो पत्ता से। कारा खुला, समझे? छोटे बंगाला संग जमाबे ना, मत पूछो, खाबे चटनी कथों मैं। हाँ, ओला कथे कारा खुला। बोड़ा अइसे पुरोती पुरोती लानथे। त दू झन दादरगढ़ के दाई मन आ रहय बाजार, एक झन ह अपन चंगोरा में चेंच भाजी ले रहय, एक झन कांदा भाजी ले रहय। कोन जनी कब के संघरे रहय, कब के नहीं वो। पूरा बाजार में देखिन ते का होइन गा, ए पार ए पार अपन चंगोरा ल मड़ा दिन, दोनों झन पोटार के सोड़ो रोड़ो कर शुरू हो गे गा। एक झन रोवइया कइसे रोय, अइसे ले अइसे हो गे दीदी, अइसे कहिके ऊपर ढाझी के सांस ला, अइसे ले अइसे हो गे दीदी, अइसे कहिके ऊपर ढाझी के गा। त बाजार में त अब्बड़ छेल्ला बइला घूमत रथे, कोनो गांव घर बाजार में अब्बड़ छेल्ला बइला घूमत रथे। एक ठन छेल्ला बइला आके एक झन के कांदा भाजी ल खात रहय, तहन एक झन रोवइया का कहय, "रा दीदी, बइला ल कुदा के आथों तहन फेर रोबो," अइसे कहय। बइला ल कुदा के सिर रे कहिके फेर पोटार के शुरू करिस, "अइसे ले अइसे हो गे दीदी," अइसे कहिके फेर झिके गा ऊपर डहा। एक झन रोवइया बिचारी हा खाली हाथ रहय दाई। एक झन दूसरइया रोवइया रहय ना, ते खाली हाथ रहय। ओ बिचारी अपन आदमी के सुरता कर कर के रोय वो, अपन आदमी के याद कर कर के रोय बिचारी हा। ते बने राहस जोड़ी, त देवारी तिहार दिन कुम्हड़ा चोरावस राजा। तोर मरे ले भात नोहर दास होगे जोड़ी। वो बिचारी खाली हाथ रहय दाई हा, ते अपन आदमी के सुरता कर कर के रोय गा। ते बने राहस जोड़ी, त देवारी तिहार दिन कुम्हड़ा चोरावस राजा। तोर मरे ले साग भात नोहर दास होगे जोड़ी। एक झन रोवइया कहय, हत रे चंडाली, कोनो कभार बिचारा चोरा के लाने घला रिहिस होही, बजार भीतरी ओकर इंसल्ट करत हस। अउ कस रे पगली, बार बार कोन अपन आदमी के नाव धरथे, नोहर दास, नोहर दास कहत हस, अइसे कि आज ले नइ कहंव मौसी, अइसे कहय। मैं केहेंव नारायण, अरे दुनिया में कई प्रकार के रोना देखेंव यार, लेकिन इकर प्रतियोगिता असन जीवन में पहली बार देखे हंव। एमला तो पूछना च पड़ही। 15 मिनट के बाद ओकर रोए के प्रतियोगिता उरकिस। मैं जाके पूछेंव, दाई, अरे दुनिया में कतरो रोवई देखेंव वो, लेकिन तुम्हर असन पहली बार देखेंव। अइसे ले अइसे होगे दीदी, अइसे कथस ततिक ह समझ में आथे, फेर अइसे कहिके ऊपर डहन झिकथस ते कोन से अलंकार में रोथस, अइसे केहेंव ओला। त वो रोवइया कहय, बेटा, ते नी जानस रे, रोवत रोवत हमला अब्बड़ थकासी लागथे टूरी जात ला, रोवत रोवत हमन थक जाय रथन, त ओतरे में तो हमन सांस लेथन रे, अइसे कहय मोला बता। मैं केहेंव धन्य हे भगवान, दुनिया में भी कई प्रकार का रोना हे प्यारे। कोई सुख में रोथे, कोई दुख में रोथे, लेकिन जेकर जीवन के आंख के आंसू परमात्मा के प्रति निकल जाय, ओकर नेत्र कृतार्थ हो जथे। जइसे भरत जी महाराज के आंख के आंसू वो परमात्मा राम बर निकलत हे। यात्रा करन आगे के मानस कथा। लखन सिया रामचंद्र की जय। कतरो झन के दिया जलत हे, कतरो झन के बूझ गे हे। कतरो झन के दिया जलत हे, कतरो झन के बूझ गे हे। वो काकर लइका ए दाई, उही करा सूत गे हे। आओ, आओ, पुनः मानस के यात्रा। भरत जी महाराज हे तेन परमात्मा राम के प्रति, एक भाई के प्रति कितना निष्ठा, कितना प्रेम हे। राज्य पाट ला त्याग के नंदीग्राम में अपन जीवन ला बितावत हे 14 साल। ए होथे भाई के प्रति भाई ला प्रेम। एकरे बर जगह जगह आयोजन करवाथे कि राम कथा हमर मानव जीवन में का सीख देथे। राम कथा एक भाई के प्रति भाई ला कितना प्रेम रखथे, ये रामचरित्र मानस सिखाथे। एकरे बर छोटे छोटे हमर लइका हे ना, तेमला रामायण के तीर में बलाओ। हर माँ बाप से निवेदन, वो मोबाइल ला ओकर हाथ से छीनो अउ राम कथा के ओला गुटका पकड़ाओ। मोबाइल ला ओकर हाथ से नंगाओ, राम कथा के गुटका पकड़ाओ, तब जाके कोनो लइका भरत जइसे भाई के संदेशा लिही। तब जाके कोनो लइका भरत जइसे बनही, कोनो लइका राम जइसे बनही। अउ जेकर मोबाइल हे, जेकर हाथ में मोबाइल हे, ओ लइका ना भरत बने, ना राम बने, ओ लइका बन जही ते कृष बन जही, बता। फिर सुनोगे क्या अइसे कही, हैं? बता। विडंबना यही हे कि हमर भारत के लइका, हमर भारत के लइका भरत बरोबर नहीं, बल्कि दुरिहावत जावत हे, ये राम कथा से अलग होते जात हे। कारण विडंबना, एकरे बर कथा करवाए का उसका इतना आयोजन समिति के मकसद का हे बता? हमला 250-300 किलोमीटर ले गिरत हपटत आथन हमन। कसम से बतात हों, जतिक तो राम ह 14 साल में नी भुगते रिहिस होही ना, रामायण पढ़इया मन भुगतथन, रात के रस्ता ल भुला जाथन, ते मैं बतात हों। ए स्थिति हे। एकर मकसद का हे कि हमर गांव के लइका सीखे, भरत जइसे रास्ता में चले, हमर जवान भाई सीखे, भाई ला कइसे प्रेम करना चाहिए, ये भरत से सीखे। आज विडंबना ये हे, हमर लइका मन दिनों दिन बिगड़ते जात हे। इंचे देखे बर मिले हे हमला, इच गांव में बोलना नहीं चाहूं, हैं? बिगड़ते जात हे दिनों दिन। कंप्यूटर के जमाना आगे प्यारे, लइका मन तो कंप्यूटर होगे बतात हों। दूसरा के लइका ल का कहां, मोर खुद के एक झक लइका हे, 4-5 दिन ले हमर रामायण गेन, अउ हमर कामेच रामायण जाना। दिसंबर से निकलेन भैया, हमन 24-25 तारीख से ना कंटिन्यू रामायण। एकाते दिन घर जात होबो, घर वाली देखत रथे, तुम कब आओगे, अइसे कहिके बता, ये स्थिति हे। एक दिन बर रामायण गेंव, घर गेंव, घर में जाके ओकर माँ ल पूछेंव, ए लइका काबर स्कूल नी गे हे? ए लइका काबर स्कूल नी गे हे? ओकर मम्मी कथे, तो काली के नी जात हे, काली के नी जात हे। टूरा ल बलाएंव, पूछेंव, बेटा, काबर स्कूल नी जास रे? वो टूरा कथे, पापा, मोला कुकुर चाब दिस हे। किसमें के हम बाहर भगवान के हम बता। हैं? टूरा कथे, पापा, मोला कुकुर चाब दिस। मैं केहेंव ओकर माँ ला, कस, ते लइका मन के रखवाली बर घर में रथस, अब ए टूरा कहत हे कुकुर चाब दिस कहिके, बस रे, एकर पेट में 14 इंजेक्शन लगही, नानचुन लइका। मैं डर्रा गेंव, दूसरी पढ़त हे टूरा हा। मैं केहेंव ओकर माँ ल बलाएंव, वो टूरा ल लान धर के, एकर शर्ट ला खोल केहेंव, शर्ट ला पूरा खोलिस गा, खोल के देखेंव त कोनो करा कुकुर के चिन्हा नइ हे। कुकुर चाब दिस कथस, चिन्हा नइ हे रे। ओकर माँ ल कथों, शर्ट में कोनो करा चिन्हा नइ हे वो, एकर पैंट ला खोल, अइसे केहेंव। पैंट ला खोल के देखेंव टूरा के, पैंट ला जांघ उंघ करा चाब दिस होही कहिके गा। पैंट ला खोल के देखेंव, कोनोच करा चिन्हा नइ हे। मैं कथों टूरा ला, कस रे, कुकुर चाब दिस कहिके काली के स्कूल नी जात हस, अउ कते करा चिन्हा हे कुकुर चाब लो के दिखत नइ हे केहेंव। ओ कंप्यूटर दिमाग के लइका का कहय, पापा, जे कुकुर मोला चाबिस ना, ओ भोभला रिहिस गा, ओकर दांत नी रहिस गा, बता। ये है आज के युग का बच्चा, हैं? ये है आज के युग का बच्चा, हैं? कंप्यूटर के साथ दिनों दिन परिवर्तन होते जात हे। एकरे बर मानस मंच से महतारी मन ले निवेदन, अपन बालक ला, अपन बच्चा ला, आने वाला हमर पीढ़ी ला, आने वाला हमर संतान ला एक ऐसे योग्य शिक्षा प्रदान करन कि आगे चल के वहू भरत बरोबर त्यागी बने, आगे चल के वहू भरत बरोबर वैरागी बने, माता पिता के बात ला माने, छोटे भाई बड़े भाई के बात ला माने। इही संदेश के संग कहना तो बहुत कुछ रिहिस दाई। मर्यादा के मंच हे वो, आम के पाका सुहाथे, लिमुआ के पाका सुहाथे कका, मनखे ला मनखे के पाका नी सुहाय। ए मंच बर हमन पाक गेन। दुनिया में कई प्रकार के पति हे, कोई करोड़पति हे, कोई उद्योगपति हे, कोई लखपति हे। होना सबके एके गति हे। 5 मिनट के शेष टाइम हे, काबर कि जल गे हमर ये पीला बत्ती हे। अगर हमन कोनो राम राज्य के स्थापना करना चाहत हन ना अपन जीवन में, अगर राम राज्य लाना चाहत हन हमर गांव में, हमर जीवन में, तो हमला बिल्कुल परमात्मा के बताए हुए मार्ग पर चलना पड़ही। ठीक जइसे हमन उत्सव मनाथन राम राज के, उत्सव मनाए म नी होय, चिल्लाए म नी होय, ओकर बर कुछ त्याग करे ल पड़थे, कुछ बलिदान करे ल पड़थे। ठीक 22 जनवरी के राम राज्य स्थापना हे ना हमर भारत में, रामलला के भव्य मंदिर में कितना जोर शोर से स्थापना हे। अगले साल कोन कोन दिया जला के भगवान राम ला बुला रहे हो? ये साल फिर बुलाना हे, हैं? अरे उनकी याद में एक क्या हजार दिया जलाएंगे। क्या? राम की याद में एक क्या हजार दिया जलाएंगे। अरे हिंदू इसी तरह एकता में रहे प्यारे, तो पाकिस्तान में भी राम मंदिर बनवाएंगे, पाकिस्तान में भी राम मंदिर बनवाएंगे। बस आज एकता के सूत्र में बंधे के जरूरत हे हिंदू ला, आज एकता के सूत्र में बंधे के जरूरत हे इंसान ला, तब जाके कहीं राम राज्य की कल्पना कर सकथन। एक प्यारा सा भजन, तत्पश्चात ये मंच से सादर विदाई। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। चिंगरी चुंदी उलटा खोपा, फूल खोंची लोआसे। अमचो बस्तर ला काय करूं आय दादा, आया मन चो छोट छोट चिंगरी चुंदी आसे। बुबा मन चो काय करूं आय, मांदरी धरूं आय, अटार बाटली टिंग टोड़ेंग ली टिंग टोड़ेंग जाऊं रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से, जित रोपी ला जिला बैठूं आय, ताली बजावंय अउ ए सत्संग के लाभ उठावंय। चिंगरी चुंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। चिंगरी चुंदी उलटा खोपा, फूल खोंची लुवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवास, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवास। चिंगरी चुंदी उलटा खोपा फूल खोंच लुवास, चिंगरी चुंदी उलटा खोपा फूल खोंच लुवास। बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवास, बस्तर चो रूप सुंदर चांद मा लुवास। रे रे लो यो, रे ला रे रे ला रे रे लो यो, रे ला रे रे ला, रे रे लो यो, रे ला रे रे ला रे रे लो यो, रे ला रे रे ला। यह बांगा बांगा करिया बांगा, यह बांगा बांगा करिया बांगा। राम मया सीता संग संग हो, राम मया सीता संग संग हो, जालिया न जाल परो, राम मया सीता संग संग, राम मया सीता संग संग हो, राम मया सीता संग संग हो, जालिया न जाल परो, राम मया सीता संग संग।